नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल सद्धर्म प्रेमी उपासक उपासिकापिं, थौं 2078 साल असार महिनाया 31 गते दिनसं झीगु चम्पावती स्मृति मेडिटेसन जुम गुगु थ्व अभिधर्म धर्मदेशना श्रवण याना बिज्यायेत सम्बन्ध जुया बिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त दकसिबय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु कायानुपस्सना अन्तर्गत आनापानसति भावना सम्बन्ध। थौंनिसें झीगु प्रवचन प्रायः ध्यान निर्देशन कथं हे वनी। अय्‌जुया छपिनिगु ध्यान भावनाय् लगे जुया बिज्याइपिं ध्यान साधकपिन्त थ्व धर्म उपदेश तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। झीगु थ्व अभिधर्म प्रवचन थौं गुलि 149औं पटक धकाः न्हाचः लुमंका बिज्यात। 149 पटक थ्यंबलय् झीगु आनापानसति ध्यानय् थ्यंगु जुल ला। आनापानसति ध्यान निर्देशन बी न्ह्यः थ्व आनापानसतिया विषयलय् भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु छगू घटना लुमंकी। भगवान बुद्धं ध्यान मध्ये थ्व आनापानसति ध्यानयात यक्व हे प्रशंसा याना बिज्याःगु दु का। वसपोल भगवान शास्तां छगू अवस्थाय् गु संयुक्त निकायय् इच्छानंगल धइगु सूत्रय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याइ, भिक्षुपिं, तथागत अरहत सम्यक सम्बुद्धं यदि ध्यानया विषयलय् प्रवचन यायेगु अवस्थाय् ध्यान सम्बन्ध प्रशंसा याइगु इलय् व ध्यान तसकं प्रणीत जू, व ध्यान तसकं थःगु जीवनयात यक्व ग्वाहालि जुइ धकाः तथागतपिन्सं प्रशंसा याःसा व ध्यान मेगु छुं मखु, आनापानसति हे जुइ। आनापानसति नं चित्त समाधिगत यायेत यक्व हे ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः तथागतपिन्सं आनापानसति समाधि ध्यानयात हे मुख्य कथं कयाः प्रशंसा याना बिज्याइ धकाः भगवान शास्तां संयुक्त निकाय इच्छानंगल सूत्रय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याः। धायेबलय् आनापानसति ध्यानयात विशेष कथं भगवान शास्तां प्रशंसा मुखं उपदेश कना बिज्यानातःगु दु का। अनं लिपा मेगु छगू प्रसंगय् वइ संयुक्त निकायय् अशुभ सूत्रय्, संयुक्त निकायय् अशुभ सूत्रय् भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ, भिक्षुपिं, वा मवइगु अवस्थाय् यक्व हे निभाः त्वयाच्वनीगु इलय् लँय्, बुँइ, जामय् न्यंकनं धू हे धू ब्वयाच्वनी। झीथाय् नेपालय् नं अथे नि ला, वा मवइगु इलय् न्ह्याथाय् लँय् वंसां नं धू ब्वयाच्वनी। अन फुक्कं ल्यनाच्वनीगु जुयाः हुरीबताः स्वइबलय् व फुक्कं धू ब्वयावनी। अले व धू ब्वयाच्वनागु इलय् आकाझाकां आकाशं फुलुफुलुं वा वइबलय् व धू फुक्कं छु जुइ ले धकाः धायेबलय् व धू ब्वइपतिं वके जुइ ला, धुफारंपतिं फुक्कं सामसुम जुइ, वातावरण बांलाइ, शुद्ध जुइ, पवित्र जुइ। व थें तुं हे भिक्षुपिं, झीगु चित्त सन्तानय् नं नाना आरम्मणया कारणं यानाः झीगु चित्त आकुल व्याकुल जुयाच्वनी। गथे धू ब्वयाः परिसर वातावरण अशुद्ध जुयाच्वनी थें तुं हे झीगु चित्त सन्तानय् नं यदि चित्त आकुल व्याकुल जुल धाःसा, चित्त विक्षिप्त जुल धाःसा, धू ब्वयाच्वं थें तुं हे क्लेशं ला झीगु चित्तयात पीडा बियाच्वनी। यदि भिक्षुपिं उयाउ इलय् थ्व आनापानसति ध्यान च्वने सःसा वा ध्यान वृद्धि याना वंसा गथे वा वइबलय् धू सामसुम जुयावनी थें, वातावरण पवित्र जुयावं थें तुं हे झीगु चित्त सन्तानय् आकुल व्याकुल जुयाच्वंगु गुलि नं ला क्लेश धर्म चित्त सन्तति दुगु व फुक्कं छु ले समाधिगत जुयावनी। मन शान्त जुइ, मन प्रणीत जुइ। अय्‌जुयाः भिक्षुपिं, छिमिसं बरोबर थ्व आनापानसति ध्यान अभ्यास याये स्व। थ्व आनापानसति ध्यानयात अभिवृद्धि यानावनेगु स्व। थुकिं यक्व हे कल्याणकारी जुइ। थःगु जीवनयात सुख शान्त लाभ जुइ। व थें तुं हे थ्व आनापानसति ध्यान मार्गफलय् तक नं वनेत थःत ग्वाहालि जुइ। संसार दुःखं तरे जुइत, निर्वाण तक ज्ञान लाभ याना कायेत थ्व आनापानसति ध्यान यक्व हे उपकारी जुइ धकाः भगवान शास्तां संयुक्त निकाय अशुभ सूत्रय् वसपोलं आनापानसतिया विषयलय् कयाः प्रशंसामुखं आज्ञा बिया बिज्याःगु दु। या थ्व आनापानसति धकाः धइगु हे तसकं हे महत्त्वपूर्ण जू। थ्व ध्यान ला भगवान बुद्धं कना बिज्याइ, तसकं हे प्रणीतगु ध्यान धकाः कना बिज्याइ। ला थ्व ध्यानयात छु धाइ? प्रणीत जुइगु ध्यान, मन शान्त जुइगु ध्यान। धू ब्वयाच्वंगुयात लः छरे याये थें याःगुपति ध्यान धकाः वसपोलं थ्व ध्यानया विषयलय् तसकं हे प्रशंसामुखं कना बिज्याःगु का। आः झी दकसिबय् न्हापां थ्व ध्यानय् सूत्रय् दु अनुसारं झी वनी। अले जिं उकेत भतिचा विस्तृत रूपं व्याख्या यानाबी। छगू छगू दतले अलग जिं दीर्घ कथं व्याख्या याये मखु। थ्व आनापानसति ध्यानय् ला कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना व धम्मानुपस्सना गय् याना यानावने धकाः व छपिन्त स्यनाबी का। थ्व अलग अलग ला थ्व अध्ययन यायेगु पति आः सूत्रय् द हे दु ला। झीत संक्षिप्त रूपं आनापान सति धइगु छु खः, आनापान सतिलय् दुने छु दु, व गय् यानाः ध्यान च्वनेगु, अनं लिपा आनापान सति ध्यानय् प्यंगू स्मृति प्रस्थानयात गय् यानाः वृद्धि याना वनेगु, अनं लिपा आनापान सति दुने सप्त बोज्जंग धर्मयात गय् यानाः वृद्धि यायेगु धकाः थुकियात ला मुख्य तयाः झी थ्व आनापान सति ध्यान झी सय्का वने का। पुरा हे ध्यानयात झीसं मुख्य उद्देश्य तया। दकिसे न्हापां झी वनी गुकी भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्यात। थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेगु इच्छा याना बिज्याइपिं योगीपिन्सं ला झीसं गुकथं थ्व ध्यान भावनाय् लगे जुइमाः धकाः धायेबलय् सूत्रकथं वसपोलं कना बिज्याःगु दु कि, अरण्यगतो वा रुक्खमूलगतो वा शून्यागारगतो वा। थथे यानाः हे शब्द छ्यला बिज्याःगु दु का। हला, अरण्यगतो वा धइगु छु, वन जंगलय् वना जिल ला, रुक्खमूलगतो वा थाय् थासय् सिमा क्वय् च्वना जिल ला, शून्यागारगतो वा सुं नं मनुष्य बास मरुगु सामसुमगु शान्तगु वातावरण दुथासय् थ्व थाय् ल्ययेमाः। ध्यान वृद्धि यायेगु खःसा, ध्यान बांलाका वनेगु खःसा, झीत गुयागु थाय् माः? ला वसपोलं स्वंगू थाय् क्यना बिज्याःगु दु। छगू अरण्यगतो वा, हला, वन जंगलय् नं ज्यू, रुक्खमूलगतो वा सिमा क्वय् नं ज्यू, अनं लिपा शून्यागारगतो वा मनूत भीड मरुथाय् सामसुम तसकं शान्त वातावरण दु, न्ह्याथाय् जूसां ज्यू। वयाथाय् वनाः अनं लिपा छु याये माल? निषीदति पल्लङ्कं आपूज्यित्वा, थ्व शब्द बांलाः ला, छपिन्सं च्वये थाकुसा च्वये बिज्यायेमाः, सूत्रय् दु। ला छु धकाः धाःबलय् ला, वयागु थाय् न्ह्यागुसां छगू ल्ययाः, वातावरण, आः झीत अरण्यगतो वा जुइ नं मफु। मला, अनं लिपा छु रुक्खमूलगतो वा नं मजुल। आः छगू झी शून्यागारगतो नं मजुल। अय्जूगु कारणं यानाः छपिन्त कम से कम छेँय् थःत बाधा मजुइगु पुजा क्वथाय् जुइमा वा थःत गुयागु थाय् अनुकूल मिलय् जूगु खः, व थाय् ल्ययेमाल का। थ्व स्वंगू थाय् नं झीत मरुसा ला, अनं लिपा ई कथं नं ला थःत समय मिलय् जूगु कथं परिवारय् च्वंपिंगु पाखें बाधा मजुइगु ई थःम्हं ल्ययेमाल। सुथय् ज्यू ला, सुथय् न्हापालाक ज्यू ला, वा सन्ध्या इलय् ज्यू ला। अय्जुयाः दकिसे न्हापां थःत योग्यगु थाय् ल्ययेमाल, अनं लिपा समय मिलय् यायेमाल। ला, वातावरण नं मिलय् मजूसा, समय नं मिलय् मजूसा, ध्यान जक च्वनी धयां ध्यान वृद्धि याये फइ मखु, छाय्धाःसा बाहिरं झीत बाधा जुइ। छेँय् थः घरायसी परिवारय् च्वंपिं पाखें बाधा जुइ। व बाधा यायां ध्यान च्वनाः ध्यान वृद्धि याये थाकुइ। आः थ्व पुरा हे झी छु ले अभ्यास याःगु पति ट्रेनिङ जुइगु कारणं अभ्यास जुइ धुंकाः 24 घण्टे न्ह्याबलें ध्यान च्वंसां ज्यू धकाः जिं कनानि ला। आः झी अभ्यास यायेत छु माः? छगू विनय माल, नियम माल। व नियमय् च्वनाः ला, व अनुसारं ला, नियम अनुसारं झीपिं वने फत धाःसा झीगु ध्यान याकनं वृद्धि जुइ। ला, अय्जुयाः आः छगू छु वातावरण मिलय् जुइमाल, अनं लिपा समय मिलय् जुइ। ला, आनापान सति ध्यान छगूयात जक भगवान बुद्धं आसन कथं अलग कना बिज्याःगु दु का। मेगु छुं ध्यानयात नं मरु नि, अय्जुयाः थ्व विशेष ध्यान कथं, थ्व विशेष भावना थ्व। अले अय्नं वातावरण मिलय् यानाः समय नं अनुकूल जुइकाः अनं लिपा आः बांलाक छु धकाः धयाबिज्याःगु भगवान शास्तां, निसीदति पल्लङ्कं आपूज्यित्वा धकाः धयागु छु ले, बांलाक आः फ्यतु हँ। आसनय् फ्यतु हँ। झी मुलपति थिनाः फ्यतुनि। निसीदति पल्लङ्कं आपूज्यित्वा धयागु मुल थिनाः बांलाक फ्यतु। अनं लिपा उजुं कायं पणिधाय, अय् धयागु छु ले, थःगु शरीरयात ऋजु तयाबिज्याहुँ। खला, थःगु शरीरयात तप्यंक ति धाःगु का। अनं लिपा परिमुखं सति उपट्ठपेत्वा, अय् धकाः धयागु छु ले, सतियात, स्मृतियात न्ह्यःने तये हँ। आः थाय् मिलय् जुल, समय मिलय् जुल, आः ध्यान आसनय् झीपिं फ्यतुइ धुन। फ्यतुनाः गय् यानाः फ्यतु, शरीरयात ऋजु तल, हँ, तप्यंक तल, आः सतियात न्ह्यःने हल। हँ, सतियात झीसं न्ह्यःने तये हल। न्ह्यःने तये हयाः सतियात न्ह्यःने तये धयागु गन? हँ, सति गन तयेगु? थ्व न्हाय् क्वसं, म्हुतुं च्वय्, न्हासं क्वय्, थन्थाय्‌यात झीगु स्मृति हयेगु। हँ, सति, होश तयेगु। अथे होश तयाः अनं लिपा भगवान शास्तां कनाबिज्याइ, सोसतो व अस्स सति। छु धकाः धयाबिज्याःगु? ध्यान योगीं नं सोसतो व अस्स सति धकाः धयागु छु ले, स्मृतिपूर्वकं हे आश्वास याये। स्मृतिपूर्वकं, होशपूर्वकं हे सासयात दुकायेगु। अनं लिपा सोसतो व पस्स सति, होशपूर्वकं हे सासयात पिछ्वयेगु। थ्व निगूयात एकदम ध्यान तयेमाःगु, हँ? आनापान सति ध्यान च्वनीबलय् थ्व निगू माः छगू माः, छगू छु ले, सास दुहां वइबलय् नं होश दयेमाः, सास पिहां वनीबलय् नं होश दयेमाः। ला? बिना होशं सास दुहां नं मकायेगु, बिना होशं सास पिनं मछ्वयेगु। धायेबलय् ला थन तसकं हे महत्त्वपूर्ण छु ले, ध्यान जक च्वने धयां मगाः कि ध्यान च्वनेबलय् मुख्य झीत माःगु छु? होश, सति, सति। हँ? थ्व सतिया यक्व तःधं ज्या दु। पुरा हे ला ध्यान सफल जुइगु धइगु, ध्यान वृद्धि जुइगु धइगु, ध्यान बांलाइगु धइगु छु ले, थ्व सतिया आधार हे का। अय्‌जुया सतियात एकदमै ख्याल तयेमाल। हँ? सति गन दयेमाः, होश गन दयेमाः, ला झीगु चित्त मन गन थाय् तयेगु धइगु होश, थ्व न्हासं क्वय् व म्हुतुपुतिं च्वय्। ठ्याक्क अन थाय् तये हयेगु। ला मिखा तिसिनाः अन थाय् तये हल। आः होशपूर्वक। आः सास धइगु पतिं ला बिचाः याःसां मयाःसां नं थ्व ज्या ला जुया हे च्वंगु खः। मांया कोखं जन्म जूबलय् निसें आः तक हे सासः लायेगु ला जुया हे च्वंगु दु नि। आः सासः लायेगु जुयाच्वंसां नं आः अथे मखु कि होश तयाः ला स्मृतिपूर्वकं हे सास दुकायेगु। स्मृतिपूर्वकं हे सास पिछ्वयेगु। ला गुलि तक झीसं थ्व सासयात ध्यान तयेमाले धायेबलय् बिना होशं पिने च्वंगु सासयात दुमकायेगु। बिना होशं दुने च्वंगु सासयात पिमछ्वयेगु। उलि तक ध्यान तयेमाल। हरेक क्षण क्षणय् वइगु पिनेगु सासयात दुने दुकायेबलय् होशपूर्वकं हे सास दुकायेमाल। दुने च्वंगु सासयात पिछ्वयेबलय् नं होशपूर्वकं हे पिछ्वयेमाल। अय्‌जुया पुरा हे झी अधिष्ठान यायेमाल। जि थ्व आनापान सति ध्यान च्वनीबलय् बिना होशं जिं सास दुने मकाये, बिना होशं सास दुने च्वंगु सास पिनं मछ्वये। धायेबलय् पुरा हे सासया प्रति ध्यान तयेमाल। सोसतो व अस्स सति, सोसतो व पस्स सति धाःगु थ्व का। ला? थ्व छगूयात जक झीसं हला, कम्ति 1 हप्ता तक अभ्यास याये हे माः। थ्व आनापानसति ध्यान च्वने धकाः छकलाकं फुक्क फुक्क ध्यान च्वने फइ मखु। थ्व हे निगूयात जक ध्यान तये बिज्याहुँ। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास बिछ्वयेगु। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास बिछ्वयेगु। उकेत जक ध्यान च्वना, उकेत जक ध्यान च्वना। मेगु छुं हे मखु। यदि थुलि झीत याये फत धाःसा, होशपूर्वकं सास दुकाये फत धाःसा, होशपूर्वकं सास बिछ्वये फत धाःसा, बिस्तार बिस्तारं नाना आरम्मण, झीगु चित्त नाना आरम्मणय् ब्वाँय् वनीगु पति अन ब्लक जुइ वा रोके जुइ। मन आकुल व्याकुल जुयाच्वंगु स्वभाव बिस्तार बिस्तारं चित्त समाधि जुइ। गथे ग्रीष्म समयलय् धू ब्वयाच्वंगु इलय् फुलफुलुं वा वइबलय् व धू ला ब्वइगु रोके जुयाः भू व धू बँय् तासय् जुइ, वातावरण शान्त जुइ, वातावरण शुद्ध जुइ, पवित्र जुइ। व थें तुं हे झीगु थ्व चित्त सन्तानय् नं आकुल व्याकुल जुयाच्वंगु स्वभाव, विक्षिप्त जुयाच्वंगु स्वभाव, गुलि गुलि झीसं सासयात होशपूर्वकं ध्यान तये फया वइ। सास दुहां वइबलय् नं होशपूर्वकं दुकायेगु, सास पिहां वनीबलय् नं होशपूर्वकं सास बिछ्वयेगु। थुलि निरन्तर रूपं झीसं थ्व सासयात होश तयाः आश्वास प्रश्वास याना वनीबलय् झीगु चित्त बिस्तार बिस्तारं आकुल व्याकुल जुयाच्वंगु स्वभावं, विक्षिप्त जुयाच्वंगु स्वभावं चित्त समाधि जुइ। चित्त एकाग्रता जुइ। गुलि गुलि चित्त समाधि जुइ, उलि उलि हे मन शान्त जुइ, मन प्रणीत जुइ। थथे यानाः झीसं दिनौं दिन हप्तौं तक अभ्यास याना वनीबलय् झीत आः समाधिगत दया वइ। मन ला शान्त जुल, ला मन ला हलुक जुल, ला अले अय्‌नं मन शान्त जुइबलय् आः बिस्तारं चित्त ला समाधि जुयावल, ला नाना आरम्मणय् भुले जुइगु पतिं चित्त अन तापानावल, अलग जुल। रूपया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु चित्त, शब्दया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु चित्त, गन्ध सुगन्धया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु चित्त, ला रसया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु चित्त, स्पर्शया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु चित्त, मं दइबलय् अतीतय् ब्वाँय् वनेगु, मं दइबलय् भविष्यय् ब्वाँय् वनेगु आदि कथं हरेक विक्षिप्त जुयाच्वंगु चित्त आः बिस्तार बिस्तारं छु जुइ? समाधिगत जुइ। समाधिगत जुइ, एकाग्रता जुइ। अय्‌नं चित्त समाधि जुइबलय् अनं लिपा भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, आः भिक्षुपिं, छिमिसं थ्व आश्वास प्रश्वासय् आः प्रभेद कथं खंकाः। न्हाचः तक झीसं ला होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु, हाकनं होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु आदि कथं झीसं थ्व स्वयाच्वना। आः उलि जक मखु कि थ्व आश्वास प्रश्वासय् दुने नं विभिन्न थुके प्रभेद खने दु। थ्व आश्वास प्रश्वासय् दुने छु खने दु? प्रभेद खने दु। प्रभेद धकाः छु ले? अलग अलग खने दया वइ। थ्व स्वयेत ला मन शान्त जुइमाल, मन एकाग्रता जुइमाल। मन शान्त मजुइकं, मन समाधि मजुइकं थ्व होशय् दुने नाना प्रकारया पतिं गुगु प्रभेदत स्वये फइ मखु। जब थःगु मन शान्त जुया वइ, जब थःगु मन समाधिगत जुया वइ, अले भिक्षुपिं व सासय् दुने ला अलग अलगयो प्रभेद आः स्वया। ओके, त छु धाइ? वितर्क, वितर्क। ला, विचार, वितर्क धकाः धइगु मनयात समाधिगत याःगु जुल। आः विचार, विचार या। गय् यानाः विचार यायेगु ले धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ। दीघं वा अस्स सन्तो दीघं अस्स सामीति पजानाति। दीघं वा पस्स सन्तो दीघं पस्स सामीति पजानाति। तसकं बांलाक कना बिज्याःगु खँ ला। का चित्त समाधिगत जुया वःलिसे आश्वास प्रश्वासय् दुने आः बिस्तारं खनेदया वइ हं। गुयागु खनेदया वइ ले? गुलिं गुलिं सासय्‌त होशपूर्वकं स्वया वनीबलय् व सासय् दुने खनेदया वइ, गुयागु खनेदया वइ ले? गुलिं सास दीर्घ सास वइ। ला? दीर्घ ताहाकःगु सास वइ। गुलिं गुलिं चिहाकःगु सास वइ। व सासय् दुने नं फरक फरक वयाच्वनी। जब ताहाकःगु सास दुहां वइबलय् ताहाकःगु सास वयाच्वन धकाः सीकि। खंकि थुइत। ला? होश तयाः थुकित खंकाच्वँ। मेगु छुं हे बिचाः यानाच्वनेगु मखु। मेगु गनं हे झीगु चित्त छ्वयेगु मखु। झीगु चित्त खालि सास। सासय् दुने। आः सासय् दुने नं गुयागु गुयागु सास खनेदया वल। गुबलय् ताहाकःगु सास वयाच्वनी, गुबलय् चिहाकःगु सास वयाच्वनी। यदि ताहाकःगु सास वःसा, ताहाकःगु सास वयाच्वन धकाः खंकि। ताहाकःगु सास पिहां वनाच्वंसा, ताहाकःगु सास पिहां वनाच्वन धकाः खंकि। यदि सास होशपूर्वकं दुकायेबलय्, पिछ्वयेबलय् यदि चिहाकःगु सास दुहां वःसा, जितः चिहाकःगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकि। यदि चिहाकःगु सास पिहां वनाच्वंगु खःसा, चिहाकःगु सास पिहां वनाच्वन धकाः खंकि। थ्व नितायात अभ्यास या। दिनं दिन तक अभ्यास या। हप्तां हप्ता तक अभ्यास या। महिना महिना तक अभ्यास। थ्व हे निगूयात। फुक्क फुक्क मखु। थ्व हे निगूयात। न्हाचः हप्तां तक अभ्यास या धकाः धयागु छु ले? खालि निगूयात। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। थ्व नं हप्तां हप्ता तक अभ्यास या। आः, खः ला, दीघं वा अस्स सन्तो दीघं अस्स सामीति पजानाति, दीघं वा पस्स सन्तो दीघं पस्स सामीति पजानाति। ह्रस्सं वा अस्स सन्तो ह्रस्सं अस्स सामीति पजानाति, ह्रस्सं वा पस्स सन्तो ह्रस्सं पस्स सामीति पजानाति धकाः धयागु छु ले? ताहाकःगु सास दुहां वइबलय् ताहाकःगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकि। ताहाकःगु सास पिहां वनीबलय् ताहाकःगु सास पिहां वन धकाः खंकि। चिहाकःगु सास दुहां वइबलय् चिहाकःगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकि। चिहाकःगु सास पिहां वनीबलय् चिहाकःगु सास पिहां वनाच्वन धकाः खंकि। पुरा हे होश तया, पुरा हे होश तया खंकाच्वँ। स्वयेगु हे थ्व, आनापानसति ध्यान च्वनीबलय् स्वयेगु हे थ्व। पुरा हे सासयात ध्यान तयेगु। होशपूर्वकं स्वयेगु। फुक्कयात जक स्वयाच्वनेगु। थ्व हे निता जक वइ। कि ताहाकःगु सास दुहां वइ, कि चिहाकःगु सास दुहां वइ। कि ताहाकःगु सास पिहां वनी, कि चिहाकःगु सास पिहां वनी। पुरा हे थुकियात ध्यान तयाः अभ्यास या, अभ्यास या। अय्‌यानाः ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं नाना आरम्मणय् चित्त भुले जुइगुपाखें तापानाः पुरा हे थ्व आनापानसति ध्यानय् झीगु चित्त ला वितक्क जुइ, विचार जुइ। जुइबलय् छु वइ? बिस्तार, बिस्तार, बिस्तार चित्त समाधि जुया वइ। आः न्हाचःस्का अझ यक्व हे झीगु चित्त छु जुइ? शान्त जुइ, समाधिगत जुइ। थथे नं अभ्यास या। भिक्षुपिं थथे नं अभ्यास याना वने धुंकाः अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ ला, सब्बकाय पटिसंवेदी अस्ससामीति सिक्खति। थ्व प्यंगू वने धुंकाः अनं लिपा खंकिया, सब्बकाय पटिसंवेदी अस्ससामीति सिक्खति। आः सास दुहां वयु, पिहां वयु जक मखु, ताहाकः चिहाकः जक मखु कि, थ्व शरीर पुरा हे हला, व सास दुकाइबलय् शरीर पुरा हे शान्त जुया वनेगु पद्धतिं वाःचाय्‌के। थ्व ला सब्बकाय, सब्बकाय धयागु छु शरीरभरि। गुगु व सास दुकाइबलय् होशपूर्वकं व सास दुकाइबलय् पुरा हे शरीरभरि व सास फैले जुया वनेगु स्व। सब्बकाय पटिसंवेदी अस्ससिस्सामीति सिक्खति। सब्बकाय पटिसंवेदी पस्ससामीति सिक्खति। पुरा हे थ्व शरीर ला पिने च्वंगु सास होशपूर्वकं दुकाइबलय् शरीरभरि फैले जुया वनेगु स्व। शरीरभरि फैले जुयाच्वंगु गुलि व सास खः, व फुक्कं पिहां वइबलय् नं होशपूर्वकं स्व। धाःगु बुझे जू? थ्व ला न्हाचः धाःगु छु ले? ताहाकः चिहाकः सास स्व। आः छु स्व ले? व झीगु न्हासं दुहां वनेगु सास थ्व शरीरभरि छरे जुया वनेगु पद्धतिं नं स्व। गन तक स्वये फु, गुलि तक स्वये फु, व स्व। सब्बकाय पटिसंवेदी धाःगु। शरीरभरि छरे जुया वनेगु पद्धति। हला? अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ। पस्सम्भयं कायसंखारं अस्ससिस्सामीति सिक्खति। पस्सम्भयं कायसंखारं पस्ससामीति सिक्खति। गुगु व आश्वास प्रश्वास यायेबलय् होशपूर्वकं सास दुकाइबलय् झीगु थ्व शरीर खः ला, पस्सम्भयं काय धाःगु छु, थ्व काय, थ्व शरीर एकदम हलुकपन जुया वने। होशपूर्वकं चित्त समाधिगत यानाः ला आश्वास यायेबलय् थ्व शरीर गुलि हलुकपन जुया वनेगु याःम्ह च्वनावं उकेत नं खंकिया। व थें तुं हे दुने च्वंगु सास ला होशपूर्वकं पिछ्वयेबलय् थ्व शरीरभरि गुलि नं शान्त जुइगु स्वभाव, प्रणीत जुइगु स्वभाव, हलुकपन जुइगु स्वभाव यदि वःगु दःसा उकेत नं खंकी। धाःगु थुल का। थथे यानाः सासय् दुने छगू छगू प्रभेद दयाच्वनी। व प्रभेदयात खंके हं। ला सुरुवातया गथे ले होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। बिना होशं सास दुकाये नं मखु, बिना होशं सास पिछ्वये नं मखु। थथे यानाः बिस्तार बिस्तारं ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्त समाधिगत जुयावल ला, चित्त शान्त जुयावइबलय् अले बिस्तारं सासया प्रभेद खना वइ। गुलिं सास ताहाकः जुइ, गुलिं सास चिहाकः जुइ। ताहाकः सास नं वयाच्वनी, चिहाकः सास नं वयाच्वनी। ताहाकः सास नं पिहां वनाच्वनी, चिहाकः सास नं पिहां वनाच्वनी। व थें तुं हे अनं लिपा गुगु व झीसं होशपूर्वकं सास दुकायेबलय् शरीरभरि फैले जुया वंसा व नं स्वये सय्‌की। शरीरभरि जम्मा जुया वःगु सास पिहां वनीबलय् व नं होशपूर्वकं स्वये सय्‌की। व थें तुं हे आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं सासयात होशपूर्वकं स्वस्वं स्वस्वं आश्वास यायेगु इलय् थःगु शरीर हलुकपन जुयावंसा, थःगु शरीर शान्त प्रणीत जुयावंसा उकियात नं होश तया स्व। व थें तुं सास पिछ्वइबलय् नं थःगु शरीर अथे शान्त प्रणीत जुयाः हलुकपन जुइगु स्वभाव उकियात नं खंकि। थथे यानाः बिस्तार बिस्तारं ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं न्ह्यः न्ह्यः। भिक्षुपिं, थुकियात हे कायानुपस्सना धाइ। सास, भिक्षुपिं, जिं काय धकाः छिमित देशना याये। अय्‌जुयाः थ्व सास धकाः धइगु शरीर नाप स्वापू जुयाच्वंगु जुयाः वसपोलं आनापानसतियात कायानुपस्सना कथं कना बिज्यात। थुल ला? थुलि अभ्यास याउ। थुलि अभ्यास याउ, थ्व छकलाकं अभ्यास याउ मखु। छगू छगू अभ्यास याये माःगु ला? निगू निगू छपिन्त कना। दक्वसिबय् न्हापां अभ्यास याउ छु? होश, सोसतो अस्ससति, सोसतो पस्ससति। थ्व निगू अभ्यास। हप्ताौं तक अभ्यास याये माः थ्व छगू हे। अनं लिपा छु अभ्यास याउ ले? दीघं वा अस्ससन्तो, ह्रस्सं वा अस्ससन्तो, ताहाकौ चिहाकौ कथं अभ्यास। थ्व नं हप्ताौं तक अभ्यास याये माः। अनं लिपा छु याउ ले? पस्सम्भयं काय संखारं धाउपति। ला? मखु, सब्ब काय पटिसंवेदी धाउपति। सब्ब काय पटिसंवेदी व निगू नं हप्ताौं तक ध्यान च्वने माल। अनं लिपा तिनि पस्सम्भयं काय संखारं ला थ्व शरीर शान्त प्रणीत जुयावनेगु स्वभाव उकियात नं खंकाः ध्यान च्वनावने। थुल ला? का। आः थ्व आनापानसति ध्यान च्वनेगु तरिका का। ला? आः झी बिस्तारं दुहां वनी। थुके आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं वेदनानुपस्सना गय् याना याउ। आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्तानुपस्सना गय् याना याउ। आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं धम्मानुपस्सना गय् जुइ। आः थ्व तसकं महत्त्वपूर्ण जुइ का। आनापानसति ध्यानय् थ्व प्यंगू नं स्मृति प्रस्थान दइ। थ्व ला? अय्‌जुयाः छपिन्त जिं बरोबर कना नि। न्ह्यागु हे ध्यान च्वंसां नं थ्व प्यंगू ध्यान छथाय् दइ। अलग अलग मखु। ला? आः झीत सीकेत, थुइकेत, बुझे यायेत जक थ्व अलग अलग झीत क्यना बिज्याःगु का। थ्व कायानुपस्सना खः, थ्व वेदनानुपस्सना खः, थ्व चित्तानुपस्सना खः, थ्व धम्मानुपस्सना खः धकाः व अलग अलग छुटे यानाः कनातःगु छाय् ले झीत थुइकेत जक। तर ध्यान च्वनेबलय् व प्यंगू नं छथाय् दइ। हला? गुगु अवस्थाय् गुगु ध्यान वइ धकाः धाये फइ मखु। व प्लान यानाः ध्यान च्वने फइ हे मखु। थुल ला? आः झी सीकेत थुइकेत कना हये का। मला? आः सीके माल नि, झी थुइके माल नि ध्यान च्वनेत। मला? अले तिनि थ्व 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 जुयाच्वं धकाः झीत थुइके फइ। का आः झी बिस्तारं वनी। आनापानसतिलय् दुने ला झी छु? वेदनानुपस्सना गय् याउ। आः न्हाचः यो कायानुपस्सना नि वला। हला? आनापानसति न्हाचः फुक्क व्याख्या यानाच्वंलय् व कायानुपस्सना का। आः अनं लिपा झी भगवान शास्तां कना बिज्याइ व ला थ्व संयुक्त निकायय् किम्बिल धाःगु सूत्र छगू दु का। ला संयुक्त निकाय यक्व आनापानसति ध्यान विषयलय् व्याख्या यानातःगु दु। अले उके छगू छु ले सूत्र, संयुक्त निकाय किम्बिल सूत्र। व किम्बिल सूत्रय् भगवान बुद्धं ला छगू अवस्थाय् अन भिक्षुपिं जम्मा जुयाच्वंगु थाय् किम्बिल धाःम्ह भन्तेयाके भगवान शास्तां न्यना बिज्याइ। हे किम्बिल, थ्व आनापान सति ध्यान गय् यानाच्वनेगु? किम्बिल, थ्व आनापान सति ध्यानयात गय् यानाः वृद्धि यायेगु धकाः भगवान बुद्धं किम्बिलयाके, किम्बिल भन्तेके न्यना बिज्याइ। स्वकः स्वकः तक भगवान बुद्धं न्यना बिज्याःसां नं किम्बिल भन्तें नं जवाफ बी मफु का। आनापान सति ध्यान गय् यानाच्वनेगु, आनापान सति ध्यानयात गय् यानाः वृद्धि यायेगु धकाः किम्बिल भन्तें नं लिसः बी मफु का। अले व हे अवस्थाय् आनन्द भन्ते न्ह्यःने बिज्यानाः भगवान शास्तायात बिन्ति यानाः, भगवान शास्ता, थ्व हे ई खः ला भिक्षुपिन्त थ्व आनापान सति ध्यानया विषयलय् कनेगु। अय्‌जुयाः सकसितं नं अनुकम्पा तयाः थ्व आनापान सति ध्यान आज्ञा बिया बिज्याहुँ धकाः आनन्द भन्तें नं बिन्ति याना बिज्याइबलय् भगवान शास्तां किम्बिलयात प्रमुख तयाः वसपोलं आज्ञा बिया बिज्याइ का। गथे, हे आनन्द, यदि आनापान सति ध्यान च्वनेगु खःसा, आनापान सति ध्यानयात वृद्धि याना वनेगु खःसा, गथे कि न्हाचः कनु थें होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु, होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु, होशपूर्वकं हे ताहाकःगु सास दुहां वइबलय् ताहाकःगु सास दुहां वल धकाः होशपूर्वकं खंकेगु। व थें तुं हे ताहाकःगु सास पिहां वनीबलय् ताहाकःगु सास पिहां वन धकाः होशपूर्वकं खंकेगु। चिहाकःगु सास दुहां वइबलय् नं, चिहाकःगु सास पिहां वनीबलय् नं होशपूर्वकं स्वयेगु। व थें तुं हे सास दुहां वइबलय् पुरा हे शरीर भरि फैले जुया वंसा उकियात नं होशपूर्वकं स्वयेगु। व थें तुं सास पिहां वनीबलय् नं शरीर भरि च्वंगु सास पिहां वनीबलय् नं होशपूर्वकं स्वयेगु। व थें तुं हे आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं थःगु शरीर हलुकपन जुया वःसा, व थें तुं शान्त जुया वःसा, प्रणीत जुया वंसा सास दुकाइबलय् नं उकियात होशपूर्वकं खंकेगु, सास पिछ्वइबलय् नं अय् यानाः हे होशपूर्वकं पिछ्वयेगु। आनन्द, थथे ध्यान च्वनाः समाधिगत जुइबलय् आः बिस्तार बिस्तारं आनापान सति ध्यान च्वच्वं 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 थःगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु यदि प्रीतियात, प्रीति उत्पन्न जुल धाःसा व प्रीतियात खंके, होश ति, मन शान्त जुयाच्वंगु दु, मन प्रणीत जुयाच्वंगु दु, मन हलुक जुयाच्वंगु दु, शरीर नं मन नं अय् जुयाच्वंबलय् थःगु चित्त सन्तानय् छु उत्पन्न जुइ? प्रीति उत्पन्न जुइ। प्रीति उत्पन्न जुइ। थ्व प्रीति धकाः धइगु छु ले? आनन्द, मेगु छुं हे मखु, थ्व वेदना खः। थ्व छु खः? वेदना, संवेदना। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं थःगु थ्व चित्त सन्तानय् गुलि नं वइगु प्रीति खः, व प्रीतियात खंके, व प्रीतिं नं मन शान्त जुइ। प्रीति उत्पन्न जुजुं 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 अझ नं चित्त समाधिगत जुया वनीबलय् छु वइ? सुख वइ, सुख। थ्व सुख छु ले? वेदना। व संवेदनायात खंके, आनन्द, थ्व वेदनायात स्वस्वं स्वस्वं ध्यान च्वना वनीबलय् आनापान सतिं वेदनानुपस्सना जुइ। ध्यान च्वनाच्वनु छु झीपिं? ध्यान च्वनाच्वनु आनापान सति। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं प्रीति उत्पन्न जुल। व प्रीतियात खंकेगु वेदनानुपस्सना। आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं सुख शान्त दया वइ। व सुखयात खंकेगु छु ले? वेदनानुपस्सना। बुझे जु? आनापानसति दुने वेदनानुपस्सना याःगु अथे का। अनं लिपा आनापानसति ध्यान च्वच्वं धाये झीत थ्व ला सुख वेदना जुल, दुःख वेदना नं वइ। आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं छ्यनंनिसें पालतले तक विभिन्न संवेदना उत्पन्न जुइ। हला, गयाउ गयाउ संवेदना उत्पन्न जुइ, व संवेदनायात बांलाक होश तयाः स्वयाच्वने। झीगु ज्या छु ले? होशपूर्वक संवेदनायात स्वयाच्वने। अनुपस्सना याउ। अनुपस्सना याउ। संवेदनायात अनुपस्सना याये धुंकाः गुगु व संवेदना मन्त ला हाकनं छु याउ? हाकनं रिटर्न वयेउ, हाकनं आनापानसति वयेउ। बुझे जु? मुख्य ध्यान झीगु छु ले? झीगु मुख्य ध्यान छु? आनापानसति ध्यान। आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं यदि झीत संवेदना वइबलय् व संवेदनायात स्वयेउ। आनापानसति दुने संवेदना खनेदया वइ। हँ, थ्व बाहिर कथं जुइपति, तर पुरा हे झीपिं आनापानसति ध्यानय् वेदनानुपस्सना याउ धइगु छुकेत ले थःगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु प्रीति उत्पन्न जूसा व प्रीति संवेदना खः। यदि सुख वःसा व सुख वेदना खः। अय्‌जुया आनापानसति दुने वेदनानुपस्सना याउ धइगु वइ। थुल? थु? धायेबलय् आनापानसति नं वेदनानुपस्सना याये ज्यू। अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ, भिक्षुपिं वा आनन्द, थथे आनापानसति दुने वेदनानुपस्सना याना वं वं इगु चित्त समाधिगत जुइ। अझ नं चित्त समाधिगत जुयावनी। हला, व चित्त समाधिगत जुइ। थन हरेक अवस्थाय् भगवान बुद्धं काला स्वापू तया बिज्याइ छुकेले, आतापी सम्पजानो सतिमा विनेय्य लोके अभिज्झादोमनस्सं। आनापानसति ध्यान च्वच्वं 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 अनं लिपा व ध्यान योगीयात छु वइ ले धकाः धायेबलय् ला चित्तानुपस्सना कथं, न्हाचः वेदनानुपस्सना कन्हय् जुल। अनं लिपा बिस्तार बिस्तारं छु चित्तानुपस्सनालय् वनी। आश्वास प्रश्वास यायां यायां थःगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु ला चित्तयात खंकिं चित्त प्रबोध जुइबलय् ला व चित्त प्रबोध जुयाच्वंगु खंकी। चित्त प्रसन्न जुयाच्वंसा व चित्त प्रसन्न जुयाच्वन धकाः खंकी। चित्त समाधिगत जुयाच्वंसा व चित्त समाधिगत जुयाच्वन धकाः खंकी। ला प्रबोध जुयाच्वंगु चित्त, समाधिगत जुयाच्वंगु चित्त, प्रणीत जुयाच्वंगु चित्त ला आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं खंकी। आनापानसति दुने चित्तानुपस्सना याउ धइगु व। साधारण कथं नं कने, झी आनापानसति ध्यान च्वनाच्वनी। हँ? थ्व साधारण कथं हे, जि व्यावहारिक कथं कनेत्यनु। झी आनापानसति ध्यान च्वनाच्वनी, आश्वास प्रश्वास, आश्वास प्रश्वास, वा दीर्घं वा अस्ससन्तो, दीर्घं वा पस्ससन्तो, वा ह्रस्सं वा अस्ससन्तो, ह्रस्सं वा पस्ससन्तो आदि कथं झी आनापानसति ध्यान च्वनाच्वनी। तर झीगु चित्त पिहां वनी, मेव मेव आरम्भणय् वनी। पलख ध्यान च्वनीबलय् झीगु चित्त मेथाय् वनी। ला, मेमेथाय् वनी। ला, दनि मास्ति वः थें जुइ, फिति हाकनं सनेमाः थें जुइ, तुति छकः झलंके मास्ति वः थें जुइ, चासुया मास्ति वः, चासुया च्वं थें च्वं जुइ, ला, अल्छी चाया थें वइ, नाना प्रकारं झीत वयाच्वनी। थ्व फुक्क हे छु ले? ध्यान च्वनाच्वं आनापान सति खः, तर झीगु मन उखें थुखें ला छरे जुइ धुंकल। अय्‌जुया अय्‌यागु अवस्थाय् छु क्यना खंकेबलय् ला दने मास्ति वःसा, दने मास्ति वल, दने मास्ति वल धकाः खंकेगु। आनापान सति ध्यानयात रोके याः। हिं? आनापान सति ध्यान च्वनाच्वंगु खः। ध्यान च्वच्वंच्वं चित्त प्याहां वने धुंकल। दने मास्ति वल धाल। यदि दने मास्ति वः खःसा दने मास्ति वल, दने मास्ति वल धकाः धायेगु। उथें तुं तुति संके मास्ति वलसा तुति संके मास्ति वल, संके मास्ति वल धायेगु। हला? चासुया मास्ति वलसा चासुया मास्ति वल धकाः धायेगु। मनं मनं धायेगु। थ्व फुक्क हे छु ले? झीगु चित्त सन्तति। व याये मास्ति वल, थ्व याये मास्ति वल, थथे याये माल, अथे याये माल, थुकथं जुइ माल, उकथं जुइ माल धकाः थ्व फुक्क हे छु ले? चित्त सन्तति थ्व। थ्व ला फुक्क हे छु ले? चित्त सन्तति। अय्‌जुया व हरेक यदि याये माःसां नं, चासुया माःसां नं न्हापा चासुया मास्ति वल धकाः नि खंके माल। चित्त खंके माल नि। मला, चासुया मास्ति वःगु चित्त खंके माल। दने मास्ति वःगु चित्त खंके माल। सने मास्ति वःगु चित्त खंके माल। हेरफेर याये माः धइगु चित्त खंके माल। ल्हातुति संके माल धइगु चित्त खंके माल। थ्व फुक्कं छु ले? चित्तानुपस्सना। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्तानुपस्सना। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं झीत वस्याः थ्वस्याः मदय्‌क स्याना वइ। हँ? थ्व छु ले? दुःख संवेदना खः। व दुःख संवेदना वनीबलय् दुःख संवेदना कथं खंके माल। ध्यान च्वच्वं च्वच्वं मन शान्त च्वच्वं झीत प्रीति उत्पन्न जुइ, सुख दया वइ। थ्व छु ले? सुख संवेदना खः। सुख संवेदना वःसा सुख संवेदना कथं खंकेगु। दुःख संवेदना वःसा दुःख संवेदना कथं खंकेगु। हला, उथें तुं हे चित्त सन्तति कथं उत्पन्न जूसा चित्तानुपस्सना कथं खंकेगु। बुझे जू? आनापान सति दुने चित्तानुपस्सना याःगु धइगु। हरेक क्षणय् थ्व जुया हे च्वनी। ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्त प्याहां हे वनी। ध्यान च्वच्वं च्वच्वं उखे थुखे झीगु मन वं हे वनी। अय्‌जुया छपिन्सं बांलाक थुइका बिज्याहुँ। आनापान सति ध्यान च्वनीबलय् चित्त प्याहां वन धायेवं छुं हे निराश जुइ म्वाः। चित्त प्याहां वंसा चित्तानुपस्सना याउ। हाकनं व मन दुने दुहां वल धाःसा आनापान सति याउ। ध्यान ला निगू नं खः हे खः नि, मखु? मन पिहां वनाच्वंसा चित्तानुपस्सना याउ। मन दुहां वल धाःसा हाकनं आनापान सति याउ। अनं लिपा मन थ्व शरीरय् न्यंकन स्याउ, स्यू वा छु छु उकिया बारे वल धाःसा वेदनानुपस्सना याउ। वेदनानुपस्सना क्वचाये धुंकल हाकनं दुहां वल धाःसा हाकनं आनापान सति याउ। धायेबलय् ला ध्यानयात छुं हे बाधा मजू, जू ला? बाधा जू? स्वयाबिज्याहुँ, ध्यान च्वने सल धाःसा ध्यानयात छुं हे बाधा मरु। ध्यान च्वने मसल ला का बाधा जू धाइ। का? छाय्? ध्यानयात ला फुक्क आरम्मण। ध्यानयात परिबाहिरगु आरम्मण मेगु छुं हे मरु। फुक्क ला ध्यानयात आरम्मण का। ला? अतीतय् ब्वाँय् वंसां झीगु ध्यान च्वनाच्वं आनापान सति, मन अतीतय् ब्वाँय् वनी यः। ध्यान च्वनाच्वं आनापान सति, मन भविष्यय् ब्वाँय् वनी यः। ला? ध्यान च्वनाच्वं आनापान सति, गनं गनंया खँ लुमंका हयाच्वनी यः। म्वाःम्वाःमरु बिचाः यानाच्वनी यः। व म्वाःम्वाःमरु बिचाः वःसा, अतीतय् वंसा, भविष्यय् वंसा, आनापान सतियात रोके यानाः छु याउ? चित्तानुपस्सना याउ। अन ला ध्यान दु नि सा। गन गन मन वनी, अन अन स्वयाच्वनी। छु छु बिचाः वल उके उकेत स्वयेगु। बरु स्व जक स्वयेगु, तासय् जुयाच्वनेगु मखु। थानाच्वनेगु मखु, हे? छाय्धाःसा मन ला थानाच्वनी हे मखु, मन ला, ला, व मन ला उखें थुखें ब्वाँय् जुयाच्वनी। छगू आरम्मणय् ताःईक तक व चित्त च्वनाच्वनी हे मखु। ताःईक तक व चित्त च्वनाच्वनी मखु। छगू आरम्मणं मेगु आरम्मणय् वनी। ला जिं छपिन्त बरोबर लुमंका नि, भगवान बुद्धं थ्व चित्त धकाः धयागु गुयावलय् जंगलय् च्वंम्ह माकः थें सिमां सिमाय् तित्ति न्हुया वनी। व थें तुं थ्व चित्त नं आरम्मणं आरम्मणय् तित्ति न्हुया वनाच्वनी। छथाय् ला दीगु खः हे मखु। अय्जुया न्यंकनं चाचा चाचा हिला वइगु मन, अन स्वयेगु चित्तानुपस्सना। हाकनं वइत गाना, हाकनं दुहां वइ। दुहां वये धुन ला, हाकनं आनापानसति स्वये। छुं बाधा जुल ला? ध्यानयात बाधा जुल ला? मजू नि। दुने दुहां वइबलय् आनापानसति याउ, पिने पिहां वनीबलय् चित्तानुपस्सना याउ। दुने दुहां वइबलय् आनापानसति याइ, ला वेदना लुमना वल ला, ला स्याः स्यू लुमना वल ला वेदनानुपस्सना याउ। बुझे जू? का। थथे यानाः ध्यान च्वनीबलय् ला झीत ला ध्यानयात छुं हे बाधा मरु नि, दु ला? गुलि याःम्हसिनं ध्यान च्वने फु, छुं हे झीत बाधा हे मरु। हँ? न्ह्यागु वःसां हे ध्यान खः। मन पिहां वःसा चित्तानुपस्सना, मन दुहां वःसा आनापानसति, स्याः स्यू लुमना वःसा वेदनानुपस्सना, हाकनं दुने दुहां वःसा आनापानसति। धायेबलय् ला हरेक क्षणय् अन हरेक अवस्थाय् छु जुयाच्वनी? कायानुपस्सना नं जुयाच्वनी, वेदनानुपस्सना नं जुयाच्वनी, चित्तानुपस्सना नं जुयाच्वनी। गुलि याःम्हसिनं ध्यान च्वने ज्यू ला? सिल्लाय् थुल्लाय् खं ला गुलि याःम्हसिनं ध्यान च्वने ज्यू, छुं हे बाधा मरु। हँ? गुलिसिं ध्यान च्वने मसला धाइक, ध्यान च्वने तसकं थाकु, ध्यान च्वनेत तसकं हे बाधा। छु बाधा? बाधा हे मरु। छुं हे बाधा मरु। फुक्क ध्यानयात आरम्मण। अय्जुया ध्यानयात ज्ञान माः धइगु थ्व हे। जिं बरोबर छपिन्त थ्व निगू शब्द छ्यले नि। ध्यानयात ज्ञान माः, ज्ञानयात ध्यान माः धइगु थ्व हे का। ध्यान जक च्वनाः ज्ञान मदु ला व ध्यान च्वने हे सइ मखु। गथे धाल अथे जक याये सइ का। अन उखेले वने फइ हे मखु। थ्व ला का झी गन आनापानसतिले चित्तानुपस्सना यानाच्वन। अनं लिपा झी आः बिस्तारं वनी। हला, आः थ्व चित्तानुपस्सनाले अझ झीत दुने दुने नि। चित्तानुपस्सनाले अय्‌युपतिं छु ले धकाः धायेबलय् आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं लोभ चित्त वयाच्वंसा लोभ चित्त वल धकाः खंकी ज्यू। हला, सराग चित्त, वीतराग चित्त, सदोष चित्त, वीतदोष चित्त, समोह चित्त, वीतमोह चित्त आदि कथं ला राग सहित चित्त वःसा राग सहित चित्त धकाः थुइके माल। राग मरु चित्त वल धाःसा राग मरु चित्त वल धकाः खंके माल। अय्‌नं आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं झीत गुया गुया चित्त उत्पन्न जुइ, व चित्तयात खंके। थुकियात छु धाइ? आनापानसति दुने चित्तानुपस्सना धाइ। आः झी वनेत्यनागु छु ले? आनापानसति दुने धम्मानुपस्सना। नि? भगवान शास्त्रं कना बिज्याइ ला, आनन्द, गुम्ह व्यक्तिं नं थथे यानाः चित्त आनापानसति दुने कायानुपस्सना यानाः, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना यानाः, अनं लिपा आनापानसति दुने धम्मानुपस्सना यानाः वनीबलय् थुकथं गुम्ह व ध्यान योगीम्ह भिक्षु वा व योगाचारं ला तसकं वीर्य सहित अय्‌जूगु छु आतापी, वीर्य सहित क्लेश धर्मयात प्रहीण यायेगु निंतिं, व थें तुं हे धर्म सम्बन्ध ला गुगु सम्पजान कथं अनं लिपा स्मृतिपूर्वक यानाः ध्यान भावनाय् लगे जुजुं जुजुं चित्त समाधिगत याना वनीबलय् छु खनी ला चित्तयात समाधिगत यायां यायां व धम्मानुपस्सनालय् वइ। गय् यानाः धम्मानुपस्सनालय् वइ ले धकाः धायेबलय् ला गुगु कि वसपोल भगवान शास्तां कना बिज्याइ। झीके विभिन्न तरिकाया गुगु नीवरण धर्म उत्पन्न जुया वयाच्वनी। व नीवरण धर्म उत्पन्न जुयाच्वनीबलय् उकेत नं विस्तारं खंकेगु। व थें तुं हे पञ्च उपादानस्कन्ध कथं झीत खंके फु। हरेक तरिकां झीत थुके वने फु। जिं थ्व विस्तृत रूपं लिपा व्याख्या याये। आःयात छोटकरीं आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं झीत छु वइ? अल्छी चाया वइ। का ध्यान च्वने गात, आः दँ दँ धया हइ। मला? अथे धाये नि ला? का ध्यान च्वने गात, आः दँ धकाः धाइ। अय्‌जूगु छु ले? थीनमिद्ध वल। मला? ध्यान च्वच्वं च्वच्वं थाकुया वल। थाकुया वइबलय् तं वइ। मला? ध्यान च्वनाः ला झन मन शान्त जुइ माःगु खः, तर ध्यान च्वंसां तं वइ। धायेबलय् ला व्यापाद वयाच्वन। ला? ध्यान च्वच्वं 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 झीगु समाधिगत जुइ माःगु मन, तर झन आकुल व्याकुल जुयाच्वन। उद्धच्च कुकुच्च वयाच्वन या। ला? ध्यान च्वच्वं च्वच्वं ला झीत झन स्पष्ट जुइ माःगु, ध्यान मार्ग व निर्देशन ला स्पष्ट जुइ माःगु। तर गुबलें गुबलें झीगु मन ला शंका उपशंका वयाच्वनी, विचिकिच्छा वयाच्वनी। थ्व ला अय्‌जुयाः आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं व ध्यान च्वनाच्वंबलय् झीत गुबलें कामछन्द वयाच्वनी, गुबलें व्यापाद वयाच्वनी, गुबलें थीनमिद्ध वयाच्वनी, गुबलें विचिकिच्छा वयाच्वनी, ला उद्धच्च कुकुच्च वया नाना प्रकारं वयाच्वनी। हरेक क्षणय् झीत उत्पन्न जुइपति उकेत खंके। होश तये, होश तये। उत्पन्न जुया वयाच्वंगु नं खंकेगु, मरया वंगु नं खंकेगु। अय्‌जुयाः थन ध्यान तयाः स्वये माःपतिं छु ले? दया वइ जक स्वयेगु मखु, मरया वनीगु नं खंके माल। आः झी प्रायः होश तये छु ले? दया वःगुत जक खंकी नि। मरया वंगु ला वास्ता मरु नि। ला? अय्‌जुयाः दया वःगु जक स्वयेगु मखु, मरया वंगु नं खंके माल। दया वःगु नं स्वये सल धाःसा, मरया वःगु नं स्वये सल धाःसा, अन छु खनी ले? उत्पत्ति व्यय खनी। थ्व ला उत्पत्ति जूगु नं खनी, व्यय जूगु नं खनी, उत्पत्ति जूगु नं खनी, व्यय जूगु नं खनी। थ्व ला थ्व निगू नं खनी वं। अय्‌जुयाः आनापानसति ध्यान च्वच्वं च्वच्वं थथे यानाः धम्मानुपस्सना यायेगु। थ्व ला बुझे जुल? आः थ्व पञ्च नीवरण जक मखु नि, धम्मानुपस्सनालय् यक्व दु नि। मखु, धम्मानुपस्सनालय् छु छु दु? पञ्च नीवरण दु, पञ्च उपादानस्कन्ध दु, आयतन दु, ला? अनं लिपा सप्त बोज्जंग दु, मला? चतुरार्य सत्य दु, फुक्कं दु नि, मखु? अय्‌जुयाः छु छु वःगु खः, व खंकेगु खः। का, आः थन तक बांलाक बुझे जूगु खः। ज्यू भन्ते। जुल का, भन्ते। लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ आनन्द, थथे आनापानसति दुने कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सनायात आतापी सम्पजान सतिमा कथं आतापी क्लेश प्रहीण यायेगु निंतिं वीर्य तयाः, उत्साह तयाः, सम्पजान कथं धर्मयात बांलाक सीका थुइका बुझे यानाः सतिमा होशपूर्वकं ध्यान भावनाय् लगे जुया वनीबलय् थ्व पञ्चस्कन्धय् दुने दया वइगु अविद्या व बिस्तार बिस्तारं प्रहीण जुया वनी, तापाना वनी, अलग जुया वनी। व थें तुं हे आनन्द, थ्व पञ्चस्कन्धय् दुने दया वइगु गुगु व्यापाद खः, दोमनस खः, व दोमनस नं बिस्तार बिस्तारं मदया वनी। विनेय्य लोके अविज्जा दोमनस्सं। सुजि आनापान सति दुने कायानु, वेदनानु, चित्तानु, धम्मानुपस्सना वृद्धि याना वनीबलय् गुगु आतापि सम्पजान सतिमा स्वंगुलिं ग्वाहालि जुइबलय् छु जुइ? थ्व पञ्चस्कन्ध रूपी लोके दया वइगु अविज्जा व दोमनस निगू मदया वनी, हटे जुया वनी। वयागु अवस्थाया चित्त गुयागु जुइ ले? पुरा हे शान्तगु, प्रणीतगु चित्त जुइ। छाय्? अविज्जा नं मरु, दोमनस नं मरु। अविज्जा धयागु छु? प्यपुनेगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव। हँ? तासय् जुइगु स्वभाव नं मरु, भुले जुइगु स्वभाव नं मरु, आसक्ति जुइगु स्वभाव नं मरु। अन दोमनस, मानसिक कथं पीडा नं मरु, शोक नं मरु, सन्ताप नं मरु, छुं नं मरु। हँ? मन गेले? मन पुरा हे हल्का, खाली, प्रणीत, शान्त, पुरा हे आनन्द अनुभूति जुइ। शान्त अनुभूति जुइ। वयागु चित्त तयाः 1 मिनेट जक झीत च्वने दःसा गुलि भाग्य। 1 मिनेट जक झीत वयागु चित्त ला तये फःसा उकिं झीत दइगु सुख, शान्त, आनन्द थुलि उलि धकाः धाये फइ। निर्वाणय् खं थें जुइ, निर्वाणय् अनुभूति जू थें अनुभव जुइ। वयागु चित्त झीत वइबलय् ला। अय्‌जुयाः हे भगवान शास्तां कना बिज्याःगु ला। एक क्षणया लागि जक चित्त समाधिगत यानाः ध्यान च्वने फःसा उकिया आनिशंस, उकिया फल थुलि उलि दु धकाः धाये मफु, असंख्य फल दइ। थ्व एक क्षणया लागि जक चित्त समाधिगत याये फःसा उकिया पुण्य, उकिया कुशल तसकं हे शक्तिशाली। 1 मिनेट, 5 मिनेट तक बढे याये फःसा गय् जुइ ले? 1 मिनेट तक झी ध्यान च्वनाः वयागु चित्त दय्‌के फःसा ला उलिमछि झीत कुशल सम्भार दइसा, 5 मिनेट तक बढे याये फःसा गुलि कुशल सञ्चय जुइ ले। मला, अनं लिपा 10 मिनेट, 15 मिनेट याये फःसा, ओहो, अझ गुलि कुशल सम्भार दइ। आधा घण्टा ति च्वने फःसा, जुजुं 1 घण्टा तक च्वने फःसा, हँ? 1 घण्टा तक झीत वयागु चित्त समाधिगत याना च्वने फःसा, 1 घण्टा, 2 घण्टा, 2 घण्टा, 3 घण्टा, छन्हु पुरा हे च्वने फःसा गय् जुइ ले? गय् अनुभव जुइ ले? निर्वाण हे प्राप्त जुल धकाः बिचाः वइ का। उलि तक मन शान्त जुइ, उलि तक मन प्रणीत जुइ, उलि तक मन हलुक जुइ, उलि तक मनय् सुख दइ। हँ? आः झी आनापान सतिले सप्त बोज्झंग धर्म गय् याना वृद्धि जुइ धकाः वनी का। ज्यू? थौं ध्यानया विषयलय् कंगुलिं ध्यान च्वनाच्वंगु ला न्ह्यः वय्काच्वंगु ला मस्यू का। हँ? यानाच्वनागु दु भन्ते। ध्यानया विषयलय् कंगु जुया ध्यान च्वनाच्वंगु ला न्ह्यः वय्काच्वंगु ला मस्यू का। का बांलाक आः न्यना बिज्याहुँ। थ्व तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ छपिन्त। आनापानसति ध्यानय् सप्त बोज्झङ्ग धर्म गय् याना वृद्धि याउ। तसकं महत्त्वपूर्ण जूपति थ्व। भन्ते, थुकी स्क्रिन सेयर मरु ला? स्क्रिन सेयर मरु, जिं छोटकरीं कने धकाः बिचाः याना, जिं नोट मदय्कू, ला, भतिचा यक्व विस्तार नं मखु, व्याख्या नं मखु, छोटकरी नं मखु धाःगुलिं आः जिं बिचय् तयाः कनाच्वनागु थ्व। जिं नोट दय्क मदय्क का। जिं ला यक्व छोटकरीं कने धकाः बिचाः यानागु का। सायद दइ आनापानसतिलय् व गुलि दु मस्यू का। स्क्रिन छकः व सेयर याना बिज्याःसा ज्यू का। तर थ्व फुक्कं व्याख्या दइ मखु का उके। न्हापायालय् दइ का। न्हापायालय् दइ का। थुलि जक हे का खँ ला। र छोटकरीं जक दु का थ्व। ला थुगु ध्यान न्यागू प्रकार दु। थ्व ला झी धम्मानुपस्सना का। निवरण, स्कन्ध, आयतन, बोधिंग। थ्व धम्मानुपस्सना का। थ्व धम्मानुपस्सनालय् वइपति का। कायानुपस्सना छकः क्यना बिज्याहुँ सा। कायानुपस्सना। कायानुपस्सना। थुलि हे ला? 1.1, 1.2 दु ला? अभिज्ञा दोमनस्सं वन। का लिपा? हुँ, का थ्व हे का। मखु, मखु, न्हाचःयागु पति, थ्व हे का। थुके जिं हाकनं ब्यौलि वन। एक, थ्व मखु, न्ह्यःने, सिस्का न्ह्यःने च्वंगु पति। कायानुपस्सनाया। कायानुपस्सनालय्। मखु, मखु, मखु। थ्व धुंकाः। थ्व धुंकाः वइ का। थ्व धुंकाः का। हजुर, हजुर। का थुलि हे का। कायानुपस्सनालय्, कायानुपस्सनालय् थुलि दु का। ला। आनापानसति, इरियापथ, चतुसम्पजञ्ञ, पटिकूल मनसिकार, धातु मनसिकार, नवसीवतिका। थ्व छोटकरीं कने धकाः जिं बिचाः याना थ्व नोट दय्कूगु जुल ला। आः झी भतिचा व्याख्या यानाच्वंगु आनापानसतिया बारे कनाच्वंगु का। आनापानसतिलय् आश्वास प्रश्वासय् स्थिरपूर्वकं स्मृति तयेगु धइगु पति जुल ला। थ्व आनापानसतिया छगू पुरा हे कनाच्वनागु का। पुरा ला मखु थ्व, अझ नं पुरा कनाच्वनागु पति मखु, आनापानसति त अझ संक्षिप्त रूपं कनाच्वनागु थ्व। सूत्र अनुसारं वंसा यक्व हे कनेगु दु। तर थुलि कने धुन ला छपिन्त यक्व गाः नि, ला? आनापानसति दुने कायानुपस्सना गय् याउ, आनापानसति दुने वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना गय् याउ, व प्यंगू सिल धाःसा छपिन्त पुरा हे आनापानसति ध्यान च्वनेत गाः। ला? उलि दत ला गात नि। आः थुलि धायेबलय् मेगु छगू तसकं महत्त्वपूर्ण जूगु पति आनापानसति दुने सप्त बोज्झङ्ग धर्म गय् याना याना। तसकं हे महत्त्वपूर्ण जू। झी लुमंका तये बिज्याहुँ, सप्त बोज्झङ्ग धर्म धकाः धइगु पति जिं थ्व इरियापथय् मवंनि, झी आनापानसतिलय् तिनिगु दु। ला, सप्त बोज्झङ्ग धर्म धकाः धइगु पति गुयाउ ले धाःसा थ्व न्हय्‌गू अंग, सप्त बोज्झङ्ग धर्म न्हय्‌गू अंग धात्थें धायेमाल धाःसा बौद्ध भावना, बुद्धिस्ट मेडिटेसन धइगु थ्व सप्त बोज्झङ्ग। लुमंका तये बिज्याहुँ। भगवान बुद्धं झीत बौद्ध ध्यान भावना धकाः स्यनातया बिज्याःगु हे थ्व हे का। सप्तबोज्झंग। थुकिं तिनि झीत निर्वाणय् ब्वना यंकी का। थुकिं साला यंकेगु पति। अय्‌जुयाः थ्व बोधि अंग धर्म थ्व। आनापान सति व झी व फुक्कं ध्यान खः, कायानुपस्सना व धाःगु पति खः। तर व फुक्कं नं छु सम्पन्न जुइ माल धाःसा, फुक्कं नं झी सम्पन्न जुइ माःगु छु ले धाःसा थ्व बोधि अंग धर्म, सप्तबोज्झंग। अय्‌जुयाः नां हे छु बियात बोधि अंग, बोध लाबिना कायेत माःगु अंग त थ्व। फुक्क ध्यानयात मदय्‌क मगाः पति। अय्‌जुयाः मुख्य ध्यानया हे थ्व हे का। ध्यानया अंग त। अय्‌जुयाः तसकं महत्त्वपूर्ण जू थ्व। यक्वसित झीत ख्याल मरुगु थ्व। वास्ता नं मरुगु थ्व। ला, आः झी कायानुपस्सना, वेदनानुपस्सना धयो उयात जक झी यक्व ख्याल दु ला। तर मुख्य धयो हे थ्व छु ले सप्तबोज्झंग का। थ्व ला सप्तबोज्झंग। अय्‌जुयाः थ्व फुक्क थासय्‌त थ्व सम्बन्ध दइ। नि? आनापान सतित नं माः, ला, छोटकरीं धाः, कायानुपस्सनायात नं सप्तबोज्झंग माः, वेदनानुपस्सनायात नं सप्तबोज्झंग माः, चित्तानुपस्सनायात नं सप्तबोज्झंग माः, धम्मानुपस्सनायात नं सप्तबोज्झंग माः। न्ह्यागु हे ध्यान च्वँ, थ्व सप्तबोज्झंग मदय्‌कं निर्वाणय् वनेगु असम्भव का। अय्‌जु तसकं महत्त्वपूर्ण जू पति। आः भगवान बुद्धं आः थ्व आनापान सतिलय् सप्तबोज्झंग वृद्धि याःगु पति वसपोलं कना बिज्याःगु गन धाःसा संयुक्त निकाय आनन्द सूत्र धकाः छगू दु का, लुमंका तया बिज्याहुँ। हे संयुक्त निकाय आनन्द सूत्र। उके विस्तृत रूपं व्याख्या यानातःगु दु। अले उके भगवान बुद्धं कना बिज्याइ तसकं बांलाःगु पति का। न्हाचः जिं व आनापान सति दुने मला कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना धाःगु पति नं उके दुने दु। आः थ्व सप्तबोज्झंगया बारे छपिन्त कन्टिन्यू का। आनन्द सूत्र। का, झी आः छगू छगू वने का। का, भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ थ्व छु आनन्द, थ्व आनापान सति ध्यान च्वनाः चित्त समाधिगत याना वनीबलय्, आः न्हाचःया फुक्क कन्हु पति थुके स्वापू जू वइ। ला, अय्‌नं सो सतो वा, आः जिं हाकनं छोटकरीं कना हे। सो सतो वा अस्ससति, सो सतो वा पस्ससति धाःगु छु। होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। थथे यानाः ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्त समाधिगत जुया वइ। अनं लिपा बिस्तार बिस्तारं वं छु याना हइ, ताहाकःगु, चिहाकःगु सास दुहां वःसां पिहां वःसां नं होश तया हइ। सास दुहां वइबलय् शरीरभरि फैले जुयाः वं खना वइ। सास पिहां वनीबलय् नं शरीरभरि च्वंपतिं सास पिहां वं नं होश तया हइ। आश्वास प्रश्वास ध्यान च्वच्वं च्वच्वं थःगु शरीर ला हलुकपन जुया वनेगु स्वभाव, शान्त प्रनीत जुया वनेगु स्वभाव, सास दुकाइबलय् जुइगु, सास पिहां वइबलय् जुइगु, अय् यानाः वं खंका हइ। थुरा हे ला गुगु आनापान सतिलय् कायानुपस्सना कथं याना वनी। चित्त समाधिगत जुइ, प्रणीति जुइ, ला प्रीति उत्पन्न जुइ, फुक्क जुइ। उथें तुं हे थथे यानाः ध्यान च्वच्वं च्वच्वं वइत गु अवस्थाय् प्रीति उत्पन्न जुइ, सुख आनन्द अनुभूति जुइ, आनापान सति दुने वं वेदनानुपस्सना कथं खंका वनी। उथें तुं हे चित्त सन्तानय् विभिन्न तरिकां चित्त उत्पन्न जुयाच्वनी। गुबलय् राग चित्त, गुबलय् सराग चित्त, गुबलय् वीत चित्त, व थें तुं सदोष चित्त, वीतदोष चित्त आदि कथं चित्तया प्रभेद कथं वं खंका वनी। आनापान सतिलय् चित्तानुपस्सना याना वनी। अनं लिपा गुलि नं आनापान सति ध्यान च्वच्वं विभिन्न धर्मता उत्पन्न जुया वइ। पञ्च निवरण कथं उत्पन्न जुइ फु, आयतन कथं उत्पन्न जुइ फु, ला विभिन्न तरिकां उत्पन्न जुइ फु। आः भगवान शास्तां कना बिज्याइ, थथे ध्यान च्वच्वं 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 चित्त समाधिगत जुया वनीबलय् आनापान सति दुने सप्तबोज्झंग धर्म उत्पन्न जुया वइ। गय् यानाः सप्तबोज्झंग धर्म उत्पन्न जुया वइ ले, आनापान सति ध्यान च्वना वनीबलय् गुलि गुलि होश, गुलि गुलि स्मृति बल्लाका वनी, उलि उलि सति बढे जुया वइ। सति दया वइ, सति। सति धइगु छु ले? स्मृति। होश। होश। स्मृति, होश। आनापान सति ध्यान गुलि गुलि वृद्धि जुया वइ, उलि उलि हे छु जुइ? सति बढे जुया वइ, सति दया वइ। सति। सति धइगु छु? स्मृति। होश। स्मृति। व सति, स्मृति यक्व गुलि गुलि बढे जुया वइ, उलि उलि वइत छु ले धर्मयात वं विमर्शन याये फया वइ। धर्मयात वं छु याये फया वइ? विमर्शन याये फया वइ। हला, धर्मयात गय् यानाः विमर्शन याइ ले, हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु फुक्क धर्मता, फुक्क धर्मता धइगु छु ले? वेदना जुइ फु, चित्त जुइ फु, निवरण जुइ फु, मेव मेव हरेक धर्मता छु ले, हरेक अवस्थाय् व धम्म विचयलय् वनीबलय् वं धर्मयात वं विमर्शन याना वनी। क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु धर्मता उप्पाद कथं खंकी, थिति कथं खंकी, भंग कथं खंकी। अथे नं मखुसा हरेक धर्मता ला कायानुपस्सना कथं यायेबलय् नं, वेदनानुपस्सना कथं यायेबलय् नं, चित्तानुपस्सना कथं यायेबलय् नं, धम्मानुपस्सना कथं यायेबलय् आनापान सति दुने च्वनाः हरेक क्षणय् व जुइबलय् वं छु याइ खनी, व धर्मताया स्वभावयात गय् यानाः खंकी ले, अनित्य जुयाः वं खंकी। अनित्य, क्षण क्षणय् व परिवर्तन जुया वनाच्वंगु खंकाच्वनी। क्षण क्षणय् व परिवर्तन जुयाच्वंगु कारणं यानाः उकिं दुःख उत्पन्न जुइगु खंकाच्वनी। क्षण क्षणय् व दुःख उत्पन्न जुइगु कारणं यानाः अन छुं हे न का शरीरय् गुलि नं दुपति खः, न वेदनालय् गुलि नं दुपति खः, न चित्तय् गुलि नं दुगु चित्त सन्तति खः, न धर्मय् गुलि नं दुगु धर्मता खः। अन गन हे जि धकाः कायेगु, जिगु धकाः ज्वनेत, जितः धकाः कायेत, जिगु आत्मा धकाः ज्वनेगु अन छुं हे मदु। वं धर्म विमर्शन याइ। क्षण क्षणय् वं हरेक अवस्थाय् वं धर्मयात विमर्शन यानावनी। व धर्मयात विमर्शन यानावनी धइगु छु ले? धम्म विचय। धम्म विचय याये फइगुलिं सति गुलि बल्लाइ, स्मृति गुलि दइ, गुलि होश दइ, उलि हे वं धम्म विमर्शन याये फइ। अय्‌जुयाः सति बमलाकं वं धर्मयात विमर्शन याये फइ मखु। थ्व धर्मयात विमर्शन याये धइगु बांलाक लुमंकि। किताबय् स्वया, किताब ब्वना, उकी च्वंगु ज्ञानयात, चतुरार्य सत्ययात विमर्शन याःवने, पटिच्चसमुप्पादयात विमर्शन याःवने धाःगु मखु थ्व। थ्व धम्म विचय धइगु छु ले? वर्तमान क्षणय् थः ध्यान च्वनाच्वंगु अवस्थाय् थःगु चित्त सन्तति उत्पन्न जुइगु वेदनायात विमर्शन याये। थःगु चित्त सन्तति उत्पन्न जुइगु व चित्तयात विमर्शन यायेगु। थःगु चित्त सन्तति उत्पन्न जुइगु पञ्च नीवरण धर्मयात, नाम रूप धर्मयात विमर्शन यायेगु। अय्‌जुयाः थ्व धम्म विचय धकाः धइपति ला गनं गनं किताबय् दुपति छम्ह छम्हय्‌सिगु छगू छगू सिद्धान्तयात कयाः छम्ह छम्हय्‌सिगु फिलोसफी कथं गुलि गुलि झीत स्यनाकनातःगु उकियात विमर्शन याये धाःगु मखु। व धम्म विचय मखु थ्व। थ्व ला पुरा हे छु ले आनापानसति दुने कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सनायात विमर्श यायेगु। धायेबलय् थ्व ला पुरा हे छु ले, आः आः हे स्वयेगु पट्टि। आः आः हे थःम्हं ज्ञान खंकेगु पट्टि। अय्‌जुयां झी किताबय् स्वयाः ब्वनेगु ज्ञान कायेगु छगू हे जुइ, ध्यानय् थःम्हं अनुभव यायेगु पट्टि छगू हे जुइ। थ्व ला, या थ्व पुरा हे सप्त बोज्झङ्ग धइगु पट्टि वर्तमान क्षणय् सम्बन्ध तयाः स्वयेगु पट्टि। सति दयेमाःगु गन, वया प्यंगू आनापानसति दुने दयावइगु प्यंगू स्मृति। या प्यंगू प्रस्थान, ला स्मृति प्रस्थान। धम्मविचय दयेमाःगु गन, अन। हे वर्तमान क्षणय् थः छु ध्यान च्वनाच्वंगु खः, व ध्यान च्वनाच्वंगुत धम्मविचय माः। न्यनातःगु बारे धर्म विमर्शन यायेत मखु थ्व। सय्‌कातःगु बारे धर्म विमर्शन यायेत मखु थ्व। ला, फलानु किताबय् थथे दु, ढिस्कु किताबय् थथे दु धकाः व लुमंकाः विमर्शन यायेगु पट्टि धम्मविचय मखु थ्व। थ्व अन ला व मनसिकार याइगु। थ्व मनसिकार मखु थ्व। हे बांलाक लुमंका तयाबिज्याहुँ। धम्मविचय धइगु मनसिकार मखु। थ्व मनसिकार धइगु पट्टि धइगु छु ले, थथे जुइ, अय् जुइ, थुकथं जुइ, अय् जुइ धाःगु खः। व मनसिकार धइगु अलग। थ्व धम्मविचय धइगु पुले पुरा हे लाइभं स्वयेगु पट्टि खः। आः आः हे। आः थः छु ध्यान च्वनाच्वंगु खः, व ध्यानय् धर्मया बारे विमर्शन यायेगु। आः आः हे थः छु ध्यान च्वनाच्वंगु खः, व ध्यानय् वेदना खःसा संवेदनायात अनित्य दुःख अनात्म कथं खंके। आः वेदना, संवेदना थःत वयाच्वंगु खःसा व संवेदनालय् उप्पादथिति भंग खंके। व धर्मतय् हिसाबं वःसा आः थुगु क्षणय् हे नामरूप धर्मया पट्टि उत्पत्ति व्याय खंके। उकियात विमर्शन यायेगु। उकियात छु धाइ? धम्मविचय। ला, अय्‌जुयाः थ्व धम्मविचय झीसं छ्यलेमाःगु गन, पुरा हे व ध्यान च्वनाच्वनीगु अवस्था लाइभं हे छ्यलेमाःगु। सजीवी, प्रत्यक्ष कथं हे यायेमाःगु। थ्व धर्मयात छ्यलेगु, सप्त बोज्झङ्गयात छ्यलेगु अथे का। थ्व सिद्धान्त कथं ब्वना छुं हे जुइ मखु। हे? ध्यानय् छ्यलेमाःगु पट्टि थ्व। बुझे जुल ला? सति गुलि गुलि झीत सति बढे जुया वइ, सति बल्लाना वइ, उलि उलि झीत धर्मविचय याये फइ। आः जिं बरोबर छपिन्त उपमा ब्यू, जिं ग्लासय् लः भरे यानातःगु पट्टि नि। छपिन्त अःपुकेत जिं बरोबर उपमा ब्यू वनी। ला, आः गुगु व ग्लासय् मला लः निश्चल जुइ धुन ला, लः निश्चल जुल धइगु समाधि। मला, लः निश्चल जुइ धइगु छु? समाधि। आनापानसति ध्यान च्वना, आनापानसति दुने कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना याःबलय् ला पुरा हे चित्त ला समाधिगत जुइ धुंकल। व चित्त समाधिगत जुइ धुन ला अनं लिपा स्मृति बल्लाना वइ, सति बल्लाना वइ। धायेबलय् व लखय् पुरा हे व दुने लखय् स्वयेगु पट्टि चित्त वयात छु धाइ? सति, सति, होस, पुरा हे स्वयाच्वन। अले धम्मविचय धकाः धइगु पट्टि छु ले धायेबलय् छपिं थुइकेत जिं कना वइ थ्व। धम्मविचय धकाः धइगु पट्टि छु ले, थ्व लखय् दुने क्वस्याच्वंगु धू दनि नि। च्वं स्वयेबलय् जकं लः सफा थें च्वन। क्वय् ला अझ दनि नि धू। मरु, क्वस्याच्वंगु धू ला दनि। व धूयात छगू छगू तरिकां विश्लेषण यायेगु पट्टि, विमर्शन यायेगु पट्टि। ला? क्वस्याच्वंगु धू धइगु छु ले? क्लेश, क्लेश। मला? क्लेश नि, व क्लेशयात ला, व धर्मतायात ला, धम्मविचयनं छु याइ ले? पुरा हे विमर्शन याइ। अब विमर्शन यायेत छु माः? व लः ला अन निश्चल जुयाच्वने माल नि। लः निश्चल मजुइकं गय् यानाः दुने च्वंगु पट्टि धू स्वयेगु? गय् खः, गथे खः धकाः गय् यानाः स्वये, स्वये फइ हे मखु। अय्‌जुयाः दक्वसिया नापं छु यायेमाल? दुने च्वंगु, लखय् च्वंगु धू मालेत नं अन छु छु दु, गय् गय् जू, गथे गथे खः धकाः स्वयेत छु माल? लः नि निश्चल जुइमाल। लः निश्चल जुइमाल। ला, व धइगु समाधि। समाधि गुलि गुलि बल्लाना वइ, उलि उलि झीगु सत्य बल्लाना वइ। होश दया वइ। होश गुलि गुलि बढे जुया वइ, उलि उलि झीत धम्म विचय दया वइ। स्वये फया वइ, विमर्शन याये फया वइ। धर्मया बारे झीत मला उल्टापुल्टा यानाः नाना प्रकारं झीत व धर्मयात ला विश्लेषण याये फया वइ। ला आःयात थुइकि धर्मयात विश्लेषण यानाः स्वयेगु, विस्तृत रूपं स्वयेगु धइगु छु धाइ? धम्म विचय। अले धर्म विचय गुलि गुलि बल्लाना वइ। ला, आः धर्मयात विमर्शन याये फइपति विश्लेषण याना वनीबलय् व धर्मया स्वभाव, धर्मतय् स्वभाव वं खना वइ। अनित्य स्वभाव खना वइ, दुःख जुइगु स्वभाव खना वइ, अनात्म जुइगु स्वभाव खना वइ। ला अन मखुसा उप्पाद कथं, थिति कथं, भंग कथं खना वइ, छोटकरीं धाल उत्पत्ति व्यय कथं खंका वइ। चाहे व नाम रूप धर्मया जुइमा, चाहे आयतनया कथं जुइमा, चाहे अन निवरण कथं जुइमा, हरेक कथं वं छु खनी ला धम्म विचय कथं वं फुक्कं खना वइबलय् व पुरा हे उइत ज्ञान दया वइबलय् उइत गुगु थः ध्यान च्वनाच्वंगु खः, व ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं उइत पुरा हे प्रीति उत्पन्न जुइ का। ओहो, थ्व ध्यानं गुलि ला मन शान्त जुइगु खनिसा। ला थःम्हं थःत हे व ध्यान च्वनाः उइत छु वइ? पुरा हे मानसिक कथं सन्तुष्टि जुया वइ का। फल खन नि, ध्यान च्वनुपति फल वं अनुभव याना वल। मला, अन अनुभव जुया वःबलय् ध्यान च्वच्वं च्वच्वं थःत उयाउ फल दया वःबलय् उइत छु वइ? मानसिक कथं पुदु एकदम सन्तुष्टि जुया वइ का। प्रीति उत्पन्न जुया वइ। व ध्यानं प्रीति उत्पन्न जुया वइ। आनापानसति ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं प्रीति उत्पन्न जुइ। होला। प्रीति, वीर्य, वीर्य ला। सति, धम्म विचय, वीर्य। वीर्य नि वइ कि नापं, प्रीति मखु वीर्य। ला, व गु कि, व गु व ध्यान च्वना व थःम्हं गुगु व धम्म विचयनं हरेक धर्मताया स्वभाव वं खना वइ। मला, व गुगु क्लेश धर्मया खना वइ, अनित्य दुःख अनात्मया खना वइ, उइत बिस्तार बिस्तार धम्म विचयनं पुरा हे वं विश्लेषण याना वनी, पुरा हे उकेत माला वनी, गवेषण याना वनी, याना याना वनीबलय् अले व पुरा खने दया वइबलय्, पुरा उइत बोध जुया वइबलय् उइत तःधंगु उत्साह दया वइ का। थ्व वीर्य दया वइ का। छु वीर्य दया वइ? थ्व क्लेश धर्मयात हटे याये माल धइगु वीर्य दया वइ का। अकुशलयात प्रहरण याये माल धइगु वीर्य दया वइ का। उकिं अलग जुइ माल धकाः वीर्य दया वइ का। ला? अले गुगु थःम्हं व वीर्य यानाः उत्साह यानाः व ध्यानय् लगे जुया वनीबलय् व बिस्तार बिस्तारं हटे जुइबलय् थःम्हं यानागु ज्या गुलि गुलि सफल जुया वइ। थःम्हं यानागु ज्या धइगु छु ले? थःम्हं यानागु ज्या धइगु छु? ध्यानया ज्या, थ्व कार्य खँ ला, आः स्वंगू च्वय् स्वंगू वना नि सा। सति दया वये धुंकल, अनं लिपा धर्म विचयनं धर्म, छु, विमर्शन याना वने धुंकल, धर्म बांलाक थुया वल। ला उकेत आः व गुलि नं क्लेश धर्म दु का, व क्लेश धर्मयात प्रहीण यायेत हला पुरा हे व अधिष्ठान तया, उत्साह तया, वीर्य तया व ज्या न्ह्यावनाच्वंगु दु, ध्यानय् लगे जुयाच्वंगु दु। अय्‌याना वनीबलय् थःम्हं याःगु गुगु ध्यान खः, थःम्हं गुगु यानाच्वंगु कार्य खः, व कार्यप्रति इत तःधंगु प्रीति उत्पन्न जुइ। तःधं प्रीति उत्पन्न जुइ। हँ? प्रीति उत्पन्न जुइ जक मखु, जब वइत मानसिक कथं प्रीति उत्पन्न जुया वइ, थः व आनापानसति ध्यानय् च्वनाच्वंवं जब वइत मानसिक कथं प्रीति उत्पन्न जुइ, अनं लिपा शारीरिक कथं नं, शारीरिक कथं छु जुइ, एकदम हलुकपन जुया वइ का। थ्व हलुकपन जुया वइ का। धायेबलय् ला आः छु जुल? शारीरिक कथं नं हलुकपन जुल, मानसिक कथं नं हलुकपन जुल, प्रीति उत्पन्न जुल, सुख शान्त उत्पन्न जुयाच्वन। मला झन झन ध्यान भावनाय् लगे जुइ भया वइ। अथे जुजुं जुजुं छु जुल ले? आः प्रसब्धि, प्रसब्धि जुइ। पुरा, हँ? आः व ध्यानय् छु जुइ? प्रसब्धि जुइ। गुण खः, ध्यानया गुण खः। व प्रसब्धि जुयाबलय् अनं लिपा पुरा हे ला सुरुवातय् दुगु समाधि का, आः समाधि बल्ना वइ का। समाधि पुरा हे बल्ना वइ। गुलि गुलि समाधि बल्ना वइ, उलि उलि छु जुइ? मध्यस्थ भाव दया वइ का। मध्यस्थ भाव दया वइ। हँ? उपेक्षा भाव दया वइ। इलकारियो छु ले? न्ह्यागु हे अनुभव वःसां नं उके तासे जुइगु, भुले जुइगु स्वभाव दइ मखु। फुक्कयात नं छु याना हइ? तटस्थ भाव याना हइ, तटस्थ भाव। समता भावय् च्वने सिया वइ। हो? अय् छु ले? आनापानसति ध्यान च्वंच्वं वेदनानुपस्सनाय् वंसा, सुखयो वेदना वःसां तटस्थ भाव, दुःखयो संवेदना वःसां तटस्थ भाव, चित्तानुपस्सना यायेबलय् राग चित्त वःसां तटस्थ भाव, द्वेष चित्त वःसां तटस्थ भाव, मोह चित्त वःसां तटस्थ भाव, ला सराग, ला सराग चित्त वःसा सराग चित्तय् नं तटस्थ भाव, वीतराग वःसा वीतरागय् नं तटस्थ आदि कथं न्ह्यागु हे चित्त उत्पन्न जू, व चित्तय् वं उपेक्षा भाव। अन आनापानसति ध्यान च्वंच्वं धम्मानुपस्सना जुयाच्वनी। धम्मानुपस्सना वइबलय् छु ले? कामछन्द वःसां तटस्थ, व्यापाद वःसां तटस्थ, थीनमिद्ध वःसां तटस्थ, ला, उथें तुं हे उद्धच्च कुक्कुच्च वःसां तटस्थ, विचिकिच्छा वःसां तटस्थ, न्ह्यागु हे धर्मता उत्पन्न जुले तटस्थ। अझ बांलाःगु पक्ष नं वइ। मला बांलाःगु पक्ष नं वइ। प्रीति उत्पन्न जूसां तटस्थ, सुख उत्पन्न जूसां तटस्थ, प्रसद्धि उत्पन्न जूसां तटस्थ, समाधि वःसां तटस्थ। आः छु दु ले? आः छुं हे मरु। आः छुं हे मरु। पुरा हे छु ले? मन गय् जुयाच्वन? पुरा हे समाधिगत जुया ला न्ह्यागु हे आरम्मण वःसां नं चित्त गथे ले? पुरा हे समाधिगत जुया एकाग्रता जुया मला न्ह्यागु आरम्मण वःसां नं रियाक्सन मरु। रियाक्सन मरु। रियाक्सन मन्त। मला पुरा हे ध्यान चित्त। मन गनं नं प्याहां मवः, गनं नं आरम्मण मनं स्वापू मरु। मन गन दु? पुरा हे आनापानसतिलय् दु। आनापानसतिलय् च्वंच्वं च्वंच्वं मन गन थ्यं वये धुंकल? उपेक्षा भावय् थ्यं वये धुंकल। थथे आनापानसतिलय् सप्त बोज्झंग वृद्धि याना वनेगु। सति दय्के माल, धम्मविचय माल, वीर्य माल, प्रीति माल, पस्सब्धि माल, समाधि माल, उपेक्षा। भगवान शास्तां कनाबिल आनन्द, थ्व हे न्हय्गू सप्त बोज्झंग धर्म हे आनापानसतिं गन वनी? निर्वाणय् तक थ्यंके फु। बुझे जू? अय्‌जुयाः थ्व आनापानसति ध्यान धकाः धइगु साधारणपति मखु, तसकं हे प्रणीतगु ध्यान, मन शान्त जुइगु ध्यान, मन हलुका जुइगु ध्यान। सुरुवातय् जिं छपिन्त कना नि उपमा ला, ग्रीष्म समयलय् निभाः त्वयाः, हुरीबता स्वयाः, धू न्यंकन ब्वयाः, पुरा हे वातावरण अशुद्ध जुयाच्वनी, फोहोर जुयाच्वनी, वातावरण ध्वस्त जुयाच्वनी। वयागु इलय् अचानक वा वइबलय् व धू ब्वयाच्वंगु फुक्कं छु जुइ? बिस्तार बिस्तारं व धू मला ससिंकलं चाहिँ क्वस्या वनी। क्वस्या वं बँय् तासय् जुइ, धू ब्वयु मन्त, वातावरण गय् जुइ? शान्त जुइ। वातावरण गय् जुइ? प्रणीत जुइ। सासः ल्हाये याःम्ह च्वनी। का स्वयेबलय् तसकं न्ह्याइपुसे च्वनी। व थें तुं हे आनापानसति ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं आनापानसति दुने प्यंगू स्मृति प्रस्थान बढे याना वने धुन ला, आनापानसति दुने सप्तबोज्झंग धर्म वृद्धि याना वनीबलय् व चित्त समाधि जुइ, एकाग्रता जुइ, उपेक्षा भाव जुइ। जब उपेक्षा भाव अवस्थाय् थ्यनी, न्ह्यागु हे आरम्मण वःसां नं अले समता भाव जुइ, तटस्थ भाव जुइ। आः छुं हे प्रतिक्रिया मरु। थुयागु अवस्थाय् मार्गफल प्राप्त मजूसां नं व योगाचार्ययात गुयागु अनुभव जुइ ले, क्षणिक थःम्हं निर्वाण प्राप्त याःगु थें अनुभूति जुइ। उलि मन हलुका जुइ, उलि मन शान्त जुइ, उलि उइत सुख अनुभव जुइ, उलि प्रीति उत्पन्न जुइ। उइगु लागि ला आः हे निर्वाण प्राप्त जुल धइगु अनुभव जुइ। तर निर्वाणय् थ्यंगु ला मखु, तर योगाचार्यत उयागु अनुभव दयावइ। छाय् उलि मन शान्त जुइ धुंकल। हला? का, आनापानसति ध्यानं झीत उलि थासय् तक वने फु का। उलि बांलाःपति, उलि ज्यूपति ध्यान का थ्व। अय्‌जुयाः मन आकुल व्याकुल जुइम्हय्‌सित आनापानसति थें तःधंगु ध्यान मेगु छुं हे मरु। तर थ्व नं छगू लुमंका तये बिज्याहुँ। भगवान शास्त्रं कना बिज्याइ भिक्षुपिं, मन, मनस्थिति बांलाक मरुम्हय्‌सित, पागल थें जूपिन्त थ्व आनापानसति ध्यान निर्देशन बी मखु। आनापानसति ध्यान धयो गुयाम्हय्‌सित माले, मनस्थिति बांलाःम्हय्‌सित। थ्व मनस्थिति बांमलाःम्हय्‌सित थ्व आनापानसति ध्यान च्वने फइ मखु। इमित थ्व ध्यान निर्देशन बी मखु। अय्‌जुयाः आनापानसति ध्यान धइगु मनस्थिति ठीक जूम्हय्‌सित जक ध्यान याये फइ। आः मनस्थिति बांलाका भिंका हे आनापानसति ध्यानय् छिपिं च्वनेमाल। का 10:30 बजे जुल। का जिं थ्व छपिन्त फुक्कं ला ध्यान निर्देशन कथं थ्व उपदेश ब्यू खः। आः प्र्याक्टिकल कथं ध्यान च्वनेगु ला झी थःगु थासय् दयाब्यू। आः झी प्र्याक्टिकल नं ध्यान च्वनेगु खःसा झी समय थुकेत मिले याना वनी। आः सनि सीकि, सिनि सीकि धकाः बिचाः याःसा झी वहे अनुसार नं वने ज्यू। मला न्ह्यागु तरिकां नं वने ज्यू। सनि सीकाः लिपा प्र्याक्टिकल नं ध्यान च्वने धकाः धाःसा व नं ठीक जू। मला सीके माल। आः थ्व आनापानसति ला जिं पुरा हे संक्षिप्त रूपं कने धुन। अझ विस्तृत रूपं कंसा थुके यक्व हे दनि, क्वमचाः नि थ्व। थ्व न्ह्याक्व कंसा क्वचाइ मखु थ्व। थ्व क्वचाःगु ला खः हे मखु। थ्व ला उलिमछि चाहिँ 2 घण्टा ला, 1.5 घण्टा, 2 घण्टा ला कने धुन। छपिं स्वयेबलय् ला हो, थ्व ला पुरा हे ला दु। पुरा मरु थ्व। अझ नं मरु नि। अझ ला थुके यक्व हे दनि आनापानसतिले ला। तर झीत प्रायोगिकतं ध्यान च्वनेत यक्व हे गाः का थुलि। फुक्कं थुके समावेश जुयाच्वंगु दु ला। अय्जूगु कारणं यानाः थुलि झीत थुइकेपति ला तसकं हे महत्त्वपूर्ण जू। झी यक्वसित, जिं स्वयेबलय् व ध्यान च्वंवनाः अलमल जुइगु, ध्यान च्वंवंसां नं फल प्राप्त याना काये फइ मखु, मुख्य कारण धइगु ध्यानया विषयलय् मथुया हे। मथुया हे। अय् ध्यानया बारे मथुल ला, ज्ञान मदु ला, यक्व हे जुइ का। हला। अले थ्व निगू नं दु हाकनं। जि बरोबर करे नि, हला। ध्यान च्वनीपिन्त व ज्ञान मदु ला नं अलमल जूवनी। मला। व थःम्हं सही कथं मस्यू, मथू, अले व याये सइ मखु का। न्ह्याक्व निर्देशन दु रे। हला। निर्देशन बिल, न्यन, ध्यान च्वन, अले ध्यान च्वंच्वं याये मस्यू। हला। वया नं दु, मला। अय्‌जा व ज्ञान मदु ला अय्‌नं जुइ। अले गुलिं गुलिंसित यक्व ज्ञान दु का। यक्व ज्ञान दु। अले यक्व ज्ञान दःसां नं ध्यान च्वंवनीबलय् ध्यान च्वने फइ मखु। वया नं दु का। थ्व ला झी यक्व ज्ञान दत ला नं ध्यान च्वने थाकु धाइ नि। स्यू ला कि मस्यू? यक्व ज्ञान दत ला नं ध्यान च्वने थाकु। याना दया? छाय् स्यू? यक्व ज्ञान दु, अले ध्यान च्वनीबलय् व ध्यान निर्देशन ब्यू कथं ध्यान च्वने मखु का। उइ थःगु हे तालं तर्क वितर्क यानाच्वनी का। यक्व ज्ञान दु, मला। अले व गय् खः, थ्व गय् खः, व धात्थें खः ला कि मखु, व सही खः ला मखु ला, नाना प्रकारं तर्क वितर्क यानाच्वनी का। ज्ञान दु थःके। अले अय्‌जूगु कारणं यानाः छु जुइ ले धकाः धायेबलय् ध्यान फुक्क हे छखेला वनी। अले फुक्क छु जुयाच्वनी ले, ध्यान च्वंवनाः फुक्क हे मनसिकार जुयाच्वनी। तर ध्यान धइगु ला मनसिकार मखु। मला, ध्यान धइगु ला मनसिकार मखु नि। ध्यान धइगु ला छु ले? लाइभं स्वयेगु पति। हो ला? ला छपिं थ्व शब्द थ्यला थू मखु ला? ध्यान धइगु छु? लाइभं स्वयेगु, लाइभं स्वयेगु। हे? अब लाइभं स्वये माःगु पतियात ला, गनं गनं च्वंगु पति व खँ कया हया अन तर्क वितर्क यानाच्वन ला छु जुइ ले? हँ? ध्यान च्वने फइ ला कि मफइ? ध्यान च्वने फइ मखु नि। हँ? न खुसि, खुसि दु नि। खुसि लः न्ह्यानाच्वनी नि। झीपिं अन खुसि लिक्क वनाः स्वः नि का। मला। अन खुसि लः बगय् जुयाः पतिं त स्वये माः। मला। व मस्वसे खुसि लः बगय् जुयाच्वनीगु अवस्थाय् अन व लःया सम्बन्धं तर्क वितर्क व थ्व थे ए धकाः तर्क वितर्क यानाच्वन ला अन लः गन थ्यं वनाच्वन कि? बगय् जुयाच्वन लः। मला। स्वये माःगु लः, व लः न्ह्याः वनाच्वंगु पति गन गन थ्यं वनाच्वनी। थ्व ला जिं कनागु। अय्‌जा थ्व नं झीसं थुइके माः धकाः कनागु। अय्‌जा झी बांलाक ध्यान च्वनीबलय् थ्व निगू नं जिं ब्यालेन्स यानाच्वनागु हे निखेत नं। अय्‌जा झी पुरा हे ध्यान शिविरय् ध्यान च्वनीबलय् झीत धाइ नि, छगू दुने, पुरा हे झीगु दुने गुलि नं झीके दुगु तर्क वितर्कत फुक्क हे दुने जिरो लेभलय् तयाः हे ध्यान च्वनेमाः। जि कोभिड तक पास जुइ धुंकूम्ह, जि बीए उपाधि दुम्ह, जि एमए तक बुद्धिज्म ब्वना तइम्ह, जि पीएचडी तक पास याना तइम्ह धकाः यानाः ध्यान च्वंसा इत ध्यान च्वने फइ मखु। हो? अय्‌जा ध्यानय् वनीबलय् छु याये माल धायेबलय् झीपिं जिरो लेभलय् च्वनाः ध्यान च्वनेमाल। अले तिनि थःम्हं फुक्कं खंके फइ का, चाय्‌के फइ का। मेगुइत नं कनु है थ्व। अय्‌जुया जि छपिन्त बरोबर कनेगु वाक्य आः मिले जुयावल मला। ध्यानयात छु माः? ज्ञान। ज्ञान माः। ज्ञानयात छु माः? ज्ञान। कण्ठ याना तयाबिज्याहुँ। व छगू कण्ठ यानातल ला, अले झीत छुं हे मरु का, ओ का। ध्यान च्वंवन्त नं ज्ञान माःगु खनिसा। ज्ञानयात नं ध्यान माःगु खनिसा। ज्ञानयात ध्यान मत ला प्र्याक्टिकल जुइ मखु। ध्यानयात ज्ञान मत ला थःम्हं बांलाक स्वये फइ मखु। थ्व ला? अय्‌सा थौं क्वचाय्‌के? ज्यू भन्ते, हस् भन्ते, साधु, साधु। प्रार्थना।